सोशल डिस्टेंस रखो हो जाता याद हो। ए भैया मोदी जी के बात के करना विचार हो। सोशल डिस्टेंस रखो हो जाता याद हो। चीन जापान और भारत अमेरिका, चीन जापान और भारत अमेरिका में फैलल बा कोरोना। कोरोना हो कोरोना। ए भैया ए भौजी ए चाची फैलल बाटे कोरोना से टाइजर से हाथ धोना। ए चाचा फैलल बाटे कोरोना रोज साबुन से हाथ धोना। सहरदी जुखाम सोरी दोहरद बालक छाना। मुहवा पर मास्क रख करहना बहाना। ए दादा अरे हर गो मच्छी मुड़ी पर मत रखो हो। अरे मुंह में लपेट के रखो मुंह में। सहरदी जुखाम सोर दोहरद बालक छाना। मुहवा पर मास्क रख करहना बहाना। सुनए काकी सुन कलतैयारी, एकरा से बचल रही बहिनी दुलारी। रुसताई बानी पाकिस्तान श्रीलंका, रुसताई बानी पाकिस्तान श्रीलंका में फैलल बा कोरोना। कोरोना हाँ कोरोना। ए काका ए बाबा ए दादी फैलल बाटे कोरोना से टाइजर से हाथ धोना। ए चाचा फैलल बाटे कोरोना रोज साबुन से हाथ धोना। रहिले बा कोरोना महामारी। होई होशियार तबे भारत नहीं हारी। देखिए जान है तो जहान है, घर में रहिए और सुरक्षित रहिए। दुनिया के हरहले बा कोरोना महामारी। होई होशियार तबे भारत नहीं हारी। पीएम के औरदी बदाउर बाटे मददी, नइखे दवाई लॉकडाउन में बगददी। इटली रानी स्पेन है अफ्रीका, इटली रानी स्पेन है अफ्रीका में फैलल बा कोरोना। कोरोना हाँ कोरोना। ए भैया ए भौजी ए चाची फैलल बाटे कोरोना से टाइजर से हाथ धोना। ए चाचा फैलल बाटे